पूजन विधि केर बरस सी, सामान्य काल केर 14वां एतवार, जुलाई महीना केर 3 तारीख 2022। सुसमाचार पाठ संत लूकस के लिखल, अध्याय 10, वचन संख्या 1 से 12 और 17 से 20। इकर पाछे यीशु दूसरा 72 जन चेला मन के टहरालाई और जे जे नगर और गांव में वो खुद जवैया रहाई तहाँ दुई दुई जन कर के उमन के अपन आगे भेजलाई। उमन के कहलाई, खेती तो ढेर है मगर कमैया मन थोड़े आहाई, से लगिन खेती के गोमके के अर्जी करा कि वो अपन खेती काटे लगिन कमैया मन के भेजवाई। जावा मोय तोहरे मन के हुडार मन के माझे भेड़ी लेके भेजात हों, तोहरे ना तो पैसा थैली ना दूसरा कोनो थैला और ना जूता लेचबा और डहर में केखो सलाम ना करबा। जे घर में ढुकबा सबसे पहले कहबा ई घर के शांति। अगर वहां क्यों शांति के लायक होवी होले उकर ऊपरे तोहर शांति रही, नी तो तोहर टीन वो शांति गुई रावी। ओहे घरे हले रहबा और वो मन जे कोनो देबाई से के खाबा पीबा, कारण कि मजरिया मन के अपन मजूरी के हक है। एक घर से दूसरा घर बदिल ना फूलबा। जे कोनो नगर में ढुकबा और उमन तोहर माइन करें होले जे कोनो खायक तोहरे के देवल जाई से के खाबा। वहां के बेमरिया मन के चंगा करबा और उमन के कहबा ईश्वर के राइज तोहर माजे आई जा है। मगर कोनो नगर में अगर ढुकबा और उमन तोहर माइन नहीं करें तो वहां के सड़क ले निकल के कहबा हमरे अपन गोड़ में लगल तोहर नगर के दूर ताइत ले तोहर लगिन जाहिर रखा थी। क्यों ले ई जन लेवा कि ईश्वर के राइज आई जाहे। मोय तोहरे के सत्य कहत हूँ, विचार के दिन वो नगर के दशा से सोदोम के दशा गैशकन कहो बगरा सहाय होई। यह प्रभु का सुसमाचार है। ख्रीस्त की जय। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है को मोय फादर फ्रेडरिक संतुमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि जेनियर यीशु 72 चेला मन के शांति के राइज प्रचार करे, रोगी मन के चंगा करे और मुक्ति के राइज फैलाइक लगिन भेजलाई से लेके हमरे के हों आज तक भेजते रहें। ये मिशन काम के सबसे ऊंचा और पहला स्थान देवे हरेक सच्चा चेला के लक्षण और कर्तव्य है के छोटका रूप में प्रभु हमरे के ओकर मिशन लगिन सोप खान भेजें। क्रीस में प्यारे भाई और बहन मन, चार जन सुसमाचार लेखक मन के बीच खाली संत लूकस यीशु के 12 जन प्रेरित मन के मिशन काम और आज के सुसमाचार अनुसार बाकी 72 जन चेला मन के मिशन काम के बारे अलग अलग से लिखें। अध्याय 9 1 से 6 में प्रेरितिक मन के मिशन काम और आज के पाठ अध्याय 10 में दूसरा 72 जन चेला मन के मिशन काम। यहूदी मन के परंपरा अनुसार 72 संख्या गोटा दुनिया के सोब राइज और जाइत मन के प्रतीक है के सेकर से 72 जन के देवाल मिशन काम यहूदी जाइत के बाहरे सोब जाइत मन के सुसमाचार सुनाए के बारे यीशु के चेला मन के कर्तव्य के सूचित करे। आज के कलीसिया में ये मिशन काम सब विश्वासी मन के वो मन के आसमान से हैं सौंपाल मिशन काम के बारे संकेत करेल। सेकर से हमरे के बुझे चाहिए कि ना खाली father brother sister मन मगर सब विश्वासी मन यीशु के देवाल मिशन काम पूरा करे के लिए बोलाल जाए। अगर father brother sister मन पूरा समय फुल टाइम लगे मिशनरी है काई और उकरे लगिन शादी बिहार और परिवार के सब दिन लगिन छोड़ देवेन होले बाकी विश्वासी मान अपन परिवार में है रही के पारिवारिक और सामाजिक काम के बीच बीच में है मिशनरी बने और ये काम लगिन कुछ ना कुछ त्याग करे, समय और चीज वस्तु के त्याग करे के लिए अपन स्नान दिन से है बोलाल जाए। आज के सुसमाचार में यीशु कहें खेती तो ढेर है मगर खमैया मन थोड़े हैं। ई खेती कहाँ है के? शुरू के कलिसिया में ढेर बगरा खेती कहले यहूदी जाइत और धर्म के बाहरे रहल ढेर बगरा आदमी मन सुसमाचार सुने और के ग्रहण करे लगे तैयार रहे के परिस्थिति के समझत रहे। पाछे पाछे क्यों क्यों धर्म पंडित मन पुरोहित और धर्म समाज में ढेर बगरा बुलाहट के दत्कारी लगिन इके लागू कर लाए। उमन सोचलाएं कि ईश्वर के खेती बारी में कमाए लगिन बगरा संख्या के कमाया मन यानी फादर ब्रदर सिस्टर मन के जरूरत है। मगर आज हमरे इके चौड़ा अर्थ से बुझिल कि यीशु हमरे हरीक जन के स्नान दिन से हैं चुन के दुनिया में शांति के प्रचार करे, रोगी मन के चंगा करे और मुक्ति के राइज चाहे ईश्वर के राइज के खुश खबर देवैया बने लगिन ठहरा है और भेज है, खाली फादर ब्रदर सिस्टर मन के नाही। का हमरे सोचिल के कलिसिया के एक सदस्य होए के चलते अपन स्नान दिन से है यीशु हमरे हरिजन के अपन भरपूर खेती बाड़ी में भेज है और आज के सुसमाचार द्वारा फिर से भेजें। हमार दुनिया में और आसपास में सच्चा प्रेम, शांति, न्याय, समझौता, मुक्ति और गत्तर मन आत्मा के चंगई लगिन भूखाल प्यासल आदमी मन ढेर आए। वही नियर गरीबता, बीमार सेमार, दुख तकलीफ, असहायता और निराशा में पड़ाल आदमी मन हो ढेर बगरा आए। अनेक जन नाना रकम के बुराई के जोराइन में बंधन में पड़ल हैं और वो बंधन से मुक्ति पावे नहीं पारे और पावे के आश्रम में आए। हमार कलीसिया और समाज में ईश्वर के राज फैलाए और आदमी मन के सच्चा प्रेम, मुक्ति और जीवन के असल डहर में ले के जरूरी काम बहुत आए। यह है कि हमार खेती, ईश्वर के खेती चाहे काटे लगिन तैयार होवाल फसल मगर काटे लगिन खेहर निकली। यहाँ आवाथे यीशु के कहना के चौड़ा अर्थ। खेती तो ढेरा है मगर कमैया मन थोड़े हैं, माने आदमी मन के दरकारी, तकलीफ और समस्या ढेर बगरा है। मानवा समाज में शांति लाने, आदमी मन के गतर मन और दिल के चंगा करे और पाप, बुराई, अज्ञानता से वो मन के मुक्ति देवे के काम और जरूरत बहुत बगरा है। मगर ये समस्या मन के मेटाए चाहे हटाए और मनवा मन के जरूरत मन के पुराए लगिन अपन समय, अपन बुद्धि, अपन सवांग शक्ति और कुछ चीज के भाग करके देवे वाला बहुत कम दिया है, माने बहुत कम थी मान ये मिशन काम लगिन अपन सेवा और समय देवे के राज्य हैं। सेकरे लगिन यीशु कहें कि ओकर मिशन काम के पूरा करे वाला कमैया मन थोड़े हैं। यीशु के कहना आज तक सच है के हमरे क्रिस्तान होई के अगर हमार आसे पासे के आदमी मन के एक कोटो दुखड़ा में हो, तनको होले हो, भागी हो एक इच्छा नहीं करिल होले हमरे बेगार मिशन के क्रिस्तान बनिल। मिशन बिना क्रिस्तिया धर्म ना खे और क्रिस्तिया विश्वास बेकार है के अगर हमरे परब त्योहार दिन और चंगाई बिनती सभा में एक बगरा आदमी मन, करिश्माई बिनती सभा में एक बगरा आदमी मन के गिरजा में देखिल मगर सेवा काम करे बेरा बहुत कम थी मन के देखिल बोले यीशु आइज हो हमार क्रिस्तिया समाज के देखे कहतरा बाई परब मना एक लगिन और चंगा हो एक लगिन गिरजा जवैया मन ढेर बगरा है मगर समाज चाहे कलिसिया के सेवा लगिन, सामूहिक काम लगिन समाई देवैया थोड़े आए, समाई देवैया थोड़े आए। से से यीशु कहन की खेती के गोमके के अर्जी करा कि वो अपन खेती काटे लगिन कमैया मन के भेजवाए। हमरे साधारणता अपन अपन दरकारी चीज लगिन बगरा बिनती तो करिल और करे चाहिए मगर यीशु के सिकल अनुसार ईश्वर के खेत में काम करे लगिन फादर सिस्टर और ब्रदर मन के अलावा दूसरा निस्वार्थ अगुआ मन के भेजे लगिन बेर बेर बिनती करे चाहिए। ये रकम के बिनती एकदम जरूरी है कारण कि हमरे देखिल कि एखन के युग में हमार देश, समाज और कलीसिया में बेस बेस और निस्वार्थी अगुआ मन के कमी है जे मन खाली अपन स्वार्थ, पावर, और नाम कमाए और पैसा जमा करे के नहीं सोच के दूसरा मन के भलाई, उन्नति और आत्मिक जीवन के बढ़ाव लगिन फिक्र करें, उसन अगुआ मन के संख्या दिनों दिन घटते जाते, दिनों दिन कमती होते जाते। जब कलीसिया के सेवा लगिन एक अगुआ के चुनल जाए, तब उकर घर के आदमी मन है ओके अगर इसन कहवान वो काम के ना करबे तो के घर के काम छोड़ के जाए पड़ी, दूसरा मन से निंदा बदनाम सुने पड़ी। होले उसन होले उमन यीशु के मिशन के फेंक देवन की नहीं, जे मन उसन कहें यीशु के मिशन के फेंक देवन की नहीं। ईश्वर के खेत में बेस बेस कमैया मन के भेजेक लगिन सबकन विनती करेक से ना खाली खेत के मालिक यानी आबा ईश्वर उदार दिल के अगुआ मन के भेजवाई, मगर हमरे के हो कोनो अगुवाई चाहे सेवा के काम करेक लगिन इंजो प्रेरणा देबाएं, चाहे उदारता के गुण देबाएं, उदारता के दिल देबाएं। अगर ये रकम के विनती एक कोटो नहीं करिल होले कोनो सेवा काम में हाथ बटाएक लगिन एक कोटो मान नहीं करी और इस काम से फुचकेक लगिन हमार मुंह से रकम रकम के बहाना निकली, हमरे बगरा से बगरा बहानाबाजी के दुनिया में जाओ। आज के पाठ अनुसार हमार मिशन काम बेरा प्रचार करे लगिन मुख्य संदेश ये है कि ईश्वर के राज तोहर माझे आई जाए। अध्याय 9 वचन, अध्याय 10 वचन संख्या 9 और 11 दुई जगह में लिखा है। जब हमरे हमार बीच में मेल प्रेम, भाईचारा, शांति, एकता, न्याय के समाज गठन करे कोशिश करिल, तब आदमी मन के दिल में ईश्वरीय प्रेम के शासन, ईश्वरीय प्रेम के राज के ठहराए के काम करिल, तब ईश्वर के राज हमार पासे आवे। नहीं होले शैतान के राज हमार पासे आई जाए और ईश्वर के राज हमार से दूर भई जाए। यीशु के बताल अनुसार हमार मिशन के दूसरा संदेश के शांति के संदेश देवे। अध्याय 10 वचन संख्या 5 और 6 में लिखा है। एखन हमार दुनिया अनमेर, फूट फाट, बड़ बड़ सामाजिक गुनाहमन, झगड़ा झट्टी, मार काट, अन्याय अत्याचार के अशांति में डूबाला है। दुई तो टूटल दिल के जोड़े के मिशन काम महा मुश्किल के काम है के। आज के पाठ में यीशु कहन की जे मन उकर मिशन काम करेन से मन हुड़ार मन के माझे भेड़ी मन लेके रहना। हुड़ार मन अपन स्वार्थ, दुर्नीति, ऊंचा नीचा भेदभाव, छुआछूत और कमजोरिया मन के ऊपर शोषण करे के चाल के राखे खोजन, छोड़े नहीं खोजन। इकर से हमरे के सुविधा, कारण की ई सब से उमन के सुविधा और फायदा भेटाए। सेकर से जे जे मिशनरी मानवा मन के अन्याय, अत्याचार, शोषण, दबाव, अंधविश्वास, अज्ञानता और पिछड़ाई से छुटकारा देवे के काम करें, से मन के सातायन मार के फेंके के धमका चमका करें, कभी कभी उमन के जान से मारें भी, उमन के घर मन के और धार्मिक चाहे पूजा पाठ के जगह मन के पढ़ाएं जलाएं, वो मन के शिक्षा संस्था मन ऊपर आक्रमण करें और वो मन ऊपर जबरन धर्म परिवर्तन के झूठा दोष लगाएं। इसन हालत में यीशु के चेला मन यानी मिशनरी मन असहायता में पड़े। वो मन के ईसन हुड़ार मन के शक्ति के सामने अपने के भेड़ी लेके लगे का हमरे हुड़ार मन के डरे ये मिशन काम के बंद करब कि कर में ईमानदार रहा। आज पवित्र आत्मा के शक्ति से यीशु के मिशन काम के करते रहे के मतलब बांधा शांति के संदेश प्रचार करे लगिन का हमरे जहां अनमेल और अनबना है और लड़ैया है वहाँ शांति और मेल मिलाप करे, जहाँ धर्म धर्म के बीच लड़ैया है वहाँ समझौता करे, जहाँ जहाँ फूटफाटा है जहाँ एक वहाँ एकता लाने, जहाँ अन्याय है वहाँ न्याय के विचार करे, जहाँ बेईमानिया है वहाँ ईमानदारी के नमूना देवे और जहाँ गरीबिया है वहाँ उन्नति लाने के काम में हाथ बटाइल की। का हमरे कोनो शांति कमेटी में भाग लेजिल की, का हमरे गांव घर में जहाँ अशांति और दलबंदियाँ है वहाँ शांति और एकता लाइन के वो आई के निजाय के बदली वहाँ और तनी किरासिन तेल रुक के आई के धधके देविल की, आइग के धधके देविल की। आज के पाठ में यीशु और गोटिक मिशन काम दे वो है के बेमरिया मन के चंगा करे। चंगाई कहले खाली गत्तर के चंगाई ना लगे, मान और आत्मा के चंगाई हो बुझायल। आज हमर दुनिया में कितना ना कितना जन अशांति के सहायक नहीं पारेन और मानसिक चंगाई, दिलासा, सलाह और सहारा लगिन तरसात आए। हमरे के सुनबाएं, के फिक्र करवाएं, के समझबाएं, चाहे समझाबाएं, के दिलासा देबाएं और के सलाह सुझाव देबाएं कही के ढेर आदमी मन डाहर देखते रहें। हमरे काई बेर बेमरिया मन के, टूटल परिवार मन के और हेजाल बेड़ाल मन के भेंट करे जाही, सलाह देवे जाही, दिलासा देवे जाही। यीशु कहन की मिशनरी काम करे बेरा दुनियादारी चीज वस्तु जमा करे और मन मर जाई तो पावे को प्रयत्न पूरा पूरी ध्यान नहीं देवे चाहिए और उकर बतल संदेश और मिशन कान ऊपर बगरत जोर देवे चाहिए। अध्याय 10, 7 और 8 में ये वो कहे ना मिशनरी मन के मिशनरी मन के पहला चिंता होए चाहिए ईश्वर के मुक्ति और शांति के राइज के कैसन आदमी मन के माझे, आदमी मन के दिल में टहरा नहीं कि का खाए पिए भेटाई, कितना पैसा पावा, रहे लगिन का सुख सुविधा पावा, कितना मन मर जाए तो सलाम जय यीशु भेटाई। हमर अगुवाई काम चाहे मिशन काम में अगर ये चीज मन के परीक्षा में गिरा, परीक्षा तो होए, अगर वो परीक्षा के हमरे मन स्वीकार करा और उकर में गिरा होले आदमी मन ना खाली हमरे के मगर हमर बचन और सलाह के हो बेआदर करवाएं। का हमार बारे में ये बात सच है कि बिनती हे आदमी खेत के मालिक हमरे के अपन भरपूर खेती काटे के लिए भेज देवो, जेकर से हमरे नीडर रावरे के सौंपाल मिशन काम के ईमानदारी से कार्य परब और मुक्ति शांति और चंगाई के समाज गठन करे के लिए अपन सामाई के त्याग करे परब। आमेन।